लोक साहित्य के परिचय ओकर ई अंश रहल है बाकी। अब आज जौन चालू हम करे जा रहल बनी जौन विषय उ बा भोजपुरी लोक साहित्य के वर्गीकरण। भोजपुरी लोक साहित्य के वर्गीकरण, चूंकि हमने के पढ़े के बा भोजपुरी के लोक साहित्य, तो वर्गीकरण देखल जाओ तो बहुत आसान नहीं है। अतना ना विस्तार बा, अतना ना विस्तृत फलक बा, गहराई बा, विविधता बा, एकर कोनो एगो उचित आ सर्वमान्य विभाजन नहीं है कल जा सकता। फिर भी अध्ययन खातिर, समझे खातिर, सुविधा के ध्यान दृष्टि से एकर विवेचन विश्लेषण आ एकर वर्गीकरण पर ध्यान तो देवे ही के पड़ी। तो पहिलका बात ई बा कि हम सामान्य अपनाओ तनी वर्गीकरण के सामान्य शैली, तो कहल जाई कि रूप के आधार पर एकर वर्गीकरण दू तरह से कइल जा सकता, जौन के चर्चा अभी हम कैनी है, बातचीत में कैले बनी, पकड़े वाला हुई तो पकड़ लेले हुई कि वर्गीकरण रूप के आधार पर एगो मौखिक रूप में प्राप्त होला, एगो लिखित रूप में प्राप्त होला। तो यह दृष्टि से हम वर्गीकरण दो भाग में कर सकतनी रूप के आधार पर, हैं मौखिक आ लिखित, मौखिक रूप आ लिखित रूप। आ शैली के आधार पर ई मौखिक आ लिखित कौना शैली में चलता, ये शैली के आधार पर बंटवारा करब तो तीन तरह के। पहिलका बा गद्य शैली, दूसरका बा पद्य शैली, एगो तीसरका होला चंपू शैली, जौना में गद्य पद्य दोनों मिल रहेला, हैं प्राय नाटक में पावल जाला। ये गीत आ गद्य दोनों रहेला, चंपू शैली। चाहे हिंदी में यशोधरा गुप्त जी के बा, हिंदी गद्य पद्य दोनों बा, तो ओकरा के चंपू काव्य कहल जाला। तो शैली के आधार पर तीन गो, ये के रूप के आधार पर मौखिक आ लिखित दो गो। अब हमनी के शैली के आधार पर थोड़ा सा चर्चा करी जा, थोड़ा सा आसान लगता। तो गद्य शैली अगर पहले हमनी के लिए तनी जा, गद्य पद्य चंपू तीन गो शैली भइल है नु, तो हमनी के गद्य शैली पर थोड़ा सा विचार करी जा पहले कि गद्य शैली में का पावल जाला। तो गद्य शैली में तीन तरह के पावल जाला। एगो लोक कथा होला, लोक कथा, लोकोक्ति आ मुहावरा, ये गद्य शैली है। अब लोक कथा पर अगर हमने आई जा तो बहुत विस्तृत भंडार बा। आ थोड़ा सा हम रुक के रुआ लोग के थोड़ा सा ले गई चाहतनी बचपन में, कि जे भी बचपन में होई का जने रुआ लोग के सुख मिलल बा कि ना, हमनी के सुख मिलल बा कि छोट रही आदमी नु तो बरियारी रोवे लगे कि कथा सुनावत सुते के बेरी। आ जे घर में बूढ़ पुरनिया रही, माई चाहे आजी, उ लोग सुनावत रहल, आ ओकरा में हुकारी भरल, काहे कि हुकारी भरल तो हर एथिया पर हूँ आ उत्सुकता बन रही, खूब सुनी आदमी कथा। परी के कथा, राजा के कथा, राजकुमार के कथा, राक्षस के कथा, बहादुरी के कथा, बहुत में रही, बाघ के कथा, बकरा के कथा, तरह तरह के कथा रही है। घोड़ा के कथा तो हई हऊ, गजब रहस्य रोमांच रही, गजब मन लगी। तो लोक कथा के ये बा कई गो रूप बा, बहुत विशाल भंडार बा ओकर। तो लोक कथा के अगर हमनी के देखी जा तो ओकरो कई गो प्रकार हो जाता। लोक कथा अगर एगो पेड़ के तना बा तो ओकरा में बहुत शाखा बा, बहुत शाखा। जैसे उपदेश कथा, जौना में अंत में जाके एगो उपदेश रहेला कि हई काम ना करे के चाहिए, जैसे तिरिया चरित्र वगैरह के जौन कथा रही सब। व्रत कथा, औरत लोग व्रत भूखेला पीड़िया के, जीवतिया के, तो गोधन के, तो ये लोग बैठ के आपस में कथा कहेला, तो व्रत कथा कहला। प्रेम कथा, भाई भाई में
प्रेम, भाई बहन में प्रेम। एगो अमोलवा के कथा रुआ सुनले हो कब कि रानी काट के अथी होत रहे, का कहाला, एगो सौतेला रानी रहली तो उ रानी के लइकन के अथी कर देले रही, काट के कटवा के गड़वा देले रही, तो एगो केदली के फूल भइल आ एगो आम भइल, अमूला भइल। जब तुरे जास लो जब कटले रहे लो ऊपर भाग जा, ओकर मतारी आवे को हकनी बन गए रहे कि चेरी बन गए रहे तो नीचे आ जा। तो भाई बहन के प्रेम मरला के बादों तक बनल बा। ऐसा ऐसा कुल प्रेम कथा बाड़ी सब। फिर मनोरंजक कथा, अभी हम कहनी खूब मनोरंजन कर उद्देश्य मनोरंजने रही, मन एकदम ना करी सुनला से हटबे ना करी, आदमी भूख प्यास कुल त्याग दी। ओमे खास करके परी के कथा, राक्षस के कथा, कोनो राजकुमार के कथा, ये सब रहत रहे। तो मनोरंजक कथा के रूप में ओकरा के बांटल जा सकता। सामाजिक कथा बा, जैसे ईमानदारी के, राजा के न्याय के, ये सब चर्चा होत रहत रहे। पौराणिक कथा बा, जैसे सावित्री के, सत्यवान के, ये सब कथा प्रचलित बा। तो बहुत विशाल भंडार बा लोक कथा के। अब रुआ लोग के कंधा पर चीज बा, कुछ लोग तो संग्रह कैले बा, खत्म भइल जाता, बूढ़ पुरनिया कहीं कंठ में बसल हुई, संभव होखे तो एकरा के जोगावे के काम बा। खाली एकरा सैद्धांतिक आधार जान लेला से कोनो विकास ना हुई। तो ये जौन खत्म हो रहल बा, लोक कथा के बहुत विशाल भंडार बा, जहाँ से बाँचे ओकरा के बचावे के हमने के कोशिश करे के चाहिए। तो ओकरा बाद रुआ ई जौन बा का कहाला उपदेश कथा में रुआ देखले बाल कथा वगैरह आवेली सब, कि जैसे ढेला पतई वाला, कि आन्ही आयल तो धो के लेलस ढेलवा, बरखा पड़े लगल तो पतैया ढेरे लगल, एके बे आन्ही पानी दोनों आयल, बस वो गल गए चितरा गए। तो ये सब हुई तो उत्सुकता बन रहेला। कथा गई में सोचा अपना मन में, अंत में लोग कहीं हैं। तो इस तरीका के कथा के, लोक कथा के बहुत विशाल भंडार पावल जाला। बहुत माने लोक कल्याणकारी विशेषता भर रहेला लोक कथा में। जैसे प्रेम बात, सात्विक प्रेम, विचलन करे वाला प्रेम दिखाई ना दी, मानसिक विकृति वाला प्रेम ना दी, बिल्कुल सात्विक प्रेम के अभिव्यक्ति होला। श्रृंगार बात तो एकदम शिष्ट श्रृंगार के वर्णन हुई, कहीं भी ओकरा में मांसलता ना रहेला। लोक मंगल के भावना रहेला लोक कथा में। लोक कथा अंततः सुखांतक हो जाला। जितना कष्ट सहले रहेला पात्र, नायक या नायिका, अंत में जा करके वो एकदम ओकर सुखांतक परिणति हो जाला। रहस्य, रोमांच, उत्सुकता, स्वाभाविकता, इस सब लोक कथा में भर रहेला। तो लोक कथा के विशेषता बा। तो हमनी के साहित्य के जौन बा, ये लोक कथा जौन लोक साहित्य के गद्य लोक साहित्य में जौन गद्य साहित्य बा, ओकर रीढ़ बा, ओकर 3/4 भाग खाली लोक कथा से भरल बा। ओकरा बाद कुछ लोकोक्ति पावल जाला। भोजपुरी में अब परिमार्जन के समय आ गई बा, पढ़ाई लिखाई होखे लागल, शिष्ट लोग एकरा में आ गई। नहीं तो बहुत कुछ मनुष्य के अंगन के जौन निषेध अंग बा, जौना के नाम नहीं लिहल जा सकत, वो अंगन के साथ जोड़ जोड़ के बहुत सारा मुहावरा लोकोक्ति गढ़ाइल बा, जौना से कि अब बचे के एथी करे के बा, नया नया मुहावरा लोकोक्ति गढ़े के बा। लेकिन परंपरा के तरह ओकरा के नकारल नहीं खे जा सकत। तो लोकोक्तियों के बहुत विशाल भंडार बा, जिसे स्थान संबंधी बड़ुए, जाति संबंधी बा, मानव मनुष्य के प्रकृति के आधार पर बा, ओकरा बाद रुआ प्रकृति के आधार पर बा, खेती संबंधी बा, बहुत एकरो विशाल भंडार मिलेला। जैसे रुआ देखत हो कभी स्थान संबंधी, कलकत्ता के बारे में कहल जाला नु, घोड़ा गाड़ी, नूना पानी और राण के धक्का, आइए तीनों से बचिया तो अकेल कर कलकत्ता। ये का बा? स्थान विशेष पर लोकोक्ति बा। हैं जाति विशेष, आजकल तो जातियन के नाम ले थोड़ा एथी हो जाता, थोड़ा सा हमनी के भद्दा लगेला। लेकिन अब तो पढ़े खातिर बढ़ले ना, तो सबसे पहले अपने जाति के नाम ले लेतनी। हैं बाभन कुकुर नाऊ, आपन जात देखी गुर्राऊ, ये सब ऐसा बहुत पावल जाला। मानवीय वृत्ति,
मनुष्य के जौन वृत्ति बा पति प्रेम के संबंध में औरत कहली सा आगे कुबर पाछे कुबर, आगे कुबर पाछे कुबर, हमरा भतार से बड़ा सुनर, सब झगड़ा उगड़ा करे लो तो कह कह के सब करे लो। हमनी के अथी करत रही जा, तब हमनी के एगो मित्र बाड़न क्षत्रिया स्कूल के हेडमास्टर जोगिंदर सिंह, मास्टर हमन साचो के अथी के भोजपुरी के मुहावरा लोकोक्ति के, उनका मुंह से खाली सुनले रही कि सब पकवान के मुंह मरलस महुअर हैं, जमीन एको धुरना नाम पृथ्वी पर बानू। एगो बा कि बिनिया करत लक्ष्मीनिया के देखनी कि हारवा जोतत धनपाल, अरथी चढ़ल हम अमर के देखनी कि सबसे निमन ठठपाल। लोकोक्ति बा ये कहल जाला कि एगो आदमी के एगो लड़का के नाम ठठपाल रहे, तो ठठपाल के माने होला उपवास जे रहेला, जरा खाए पिए के ना मिले प्राय उपवास रहेला तो ओकरा के ठठपाल लोग कहेला। तू अपना नाम के लेके चिंतित रहत रहले तो बेचारे देखले कि नाम बा लक्ष्मीनिया, काम करतिया बिनिया के, खेत उत में जौन झर जला अनाज तो बीनत रहे। एक जना देखले कि हर जोतत रहे, उनका नाम रहे धनपाल। एक जना मर गिरले तो पूछले कि इनकर का नाम रहे, तो लोग कहल कि अमर, तो उहे कहले कि बिनिया करत लक्ष्मीनिया के देखनी, हारवा जोतत धनपाल, अर्थी चढ़ल हम अमर के देखनी कि सबसे निमन ठठपाल। तो देखी तो कतना मार्मिक बा, शेक्सपियर कले बड़ा नो कि नाम में का रखल बा, ये जो सिद्ध होता कि नाम में कुछ नहीं रखल। तो इस तरीका के बड़ुए मुहावरा से रुआ लोग प्रसिद्ध बड़े बनी दुनिया भर के मुहावरा बा हैं, गेठ जोड़ाव कइल, छिपा पीटल। एक आजकल एगो चलता कि कमर में कमर ओढ़ के घी पियल हैं, बानू बधावा बाजल। तो अरकी के पुता भइले और उता पाती नाम धरैले, बहुत दुनिया भर के बा, उतना अभी माइंड पावत नहीं है। तो इस तरीका से गद्य भोजपुरी लोक साहित्य के जो गद्य पक्ष बा वो बहुत समृद्ध बा, लेकिन आज एक परंपरा मौखिक बा वो बहुत शिथिल पड़ रहल बा। ये परंपरा के फिर हमनी के मजबूत करे खातिर खींच के ले आवे के पड़ी। ये सब जौन भंडार खत्म हो रहा बा, समाप्त हो रहा बा, ओकरा के ले आके फिर हमनी के जोड़े के पड़ी, ओकरा संग्रह करे के पड़ी, तब एक सार्थकता हुई, तबे भोजपुरी के कुछ विकास हुई। तो आज के जौन हमने के बिंदु रहल हा टॉपिक वो आज समाप्त भइल। फिर अगला क्लास जौन बा पद्य शैली थोड़ा सा ब्रीफ कर देता नहीं। पद्य शैली में लोक गाथा आ लोक गीत के बहुत समृद्ध परंपरा बा, कुछ मिश्रित पावल जाला, लेकिन ज्यादा लोक गाथा और लोक गीत। जैसे एह में लोक कथा के समृद्ध परंपरा मिलेला, वैसे ही पद्य साहित्य में लोक गीत के मिलेला। लोक गीत 8-10 गो लोक गाथा बा, लेकिन लोक गीत के अकूत भंडार बा। श्रम गीत बा, ऋतु गीत बा, व्रत गीत बा, संस्कार गीत बा, रस गीत बा, बहुत तरह के गीत पावल जाला। तो हमनी के काल्हू पद्य शैली पर हमनी के चर्चा करे के काम के रही। आज हमनी के